भगवान हो, रोज उठ सुत के हम पूजा करतानी। रोज उठ सुत के जहिया से नवरात्र चढ़ल बा 3 दिन हो गला। 3 दिन से तीनों टाइम पूजा करतानी, 3 टाइम आरती उतारतानी, सुबह शाम 12 बजे दिन में। आ बाकी आँख पावर हमारा मिलते नहीं थे। अब कौन गुण शक्ति लगाए कि हमारा पकिया डांस सीखी, पकिया बन जाई। सीखे का बातें छोड़, बन जाई हम डाइन। कहे दुर्गा माई तहर कान नहीं खे, आदमी कहेला कि देवी में दुर्गा में ध्यान लगाई तो ओकर आँख पावर मिल जाई। सुनले बानी का दो कि जे घर के देवी पूजेला तो डांस सीखेला। हम तो तहार महिमा आइल बानू तो तोहरा के पूजा तानी हम कि हम डाइन बन जाई। डाइन काहे कि हमार बेटा तो है नहीं ना बेटिए भी, मैंने समझ कि बांझे बानी हम। आ मरद बा हमार तो विदेशे रहता। एकदम मन करता नु कि का कौन दिमाग लगाए कि डांस सीखी। दिमाग कौन हम लगाए? तू दिमाग तो हमारे ना को खोलते कि हम डांस सीखी। न सपना देखाव ताड़ू न कुछ देखाव ताड़ू हमारा के। घर में के बा कोई बा? घर एगो दीदी बानी, एगो हम बानी। बाकी हाँ ज्ञान अभी खाली बुझाता कि धीरे धीरे खुलता। हे दुर्गा माई, दीदी के लड़का के बोल चढ़ाई डांस सीख जाई में। बोलबो त नानू करिहन, फोटो नु हड़ी फोटो आदमी है के बोलिहन। बाकी ना सुनले बानी कि बोल देला पनु डाइन आदमी बन जाला, ओझा आदमी बन जाला, गुनी बन जाला। अरे कान ना बन जाला, केकरो के धूर उठा के दे दी त कोई ठीके हो जाए ना त ताक दी त ओ जे मरियो जाई। जातनी हे दुर्गा माई, जा तनी ओकरा के खोज के लावे, अपन शक्ति लगाइयो हमारा ऊपर कि हम ओकरा के बोल दी आ हम पकिया डाइन हे जा बन जाई, बन जाई, बन जाई। जातानी ये बेरा। बाप रे, कितना तरह में ढील हो गई बड़ा सन रे लड़की नियन। हां लड़किन संगे का खेलला से ते त ढील कैसे बड़ा सन तोरा में? हता लइकन में ढील होखला। इती में बार तोरा कटवा के धइल रहत नहीं। आ सुन बेटा कोनी हनु देखो दशहरा जब से चढ़ल बा, देखो तोरा ना गांव में कितना सुनसान सन्नाटा भई रहता। एगो दूगो मेहरारू बड़ी सन डांस सिखतै सन, ठीक ना? गांव में गनी न हम तो कम की भर दशहरा नाही जइत, तब से दशहरा नहीं के बीतत घर ही रहता त ठीक रहित। हाय हो दादा किते ढील बड़ा सन, टुक टुक बाजत हो सन। बेटा तो गांव में उतना घूमे नहीं खे जाए के, दत पड़ लगा देखी। एक एगो तो हमारा आँख के फोरा बाड़। आदमी कहला कि एगो आँख के आँख ना खोजला। माता रानी के जैसे महिमा आइल बा तोहरे के खूब निक रखस, पढ़ लिख के बढ़िया ले रह तू बेटा, ठीक ना? तनी काजर कर दही हो। काजर तो अब नहीं करे के, लेकिन घर दशहरा वैसे कैसे छोड़ दही दा हेने घूम। टाइम से सांझ जब से अनहरिया से होखे से पहले ही घरे आ जाए के बा, खेलऊ जाए के बा तो रोए लागत रह तुरंत खेले खाती, ठीक ना? ठीक लगता देखो टीका कर दही जा। बेड में से पहले ही आ जी हो जा। बताओ ते हमार लड़का बा नोतिया के बेटी आजकल डाइन भइल बड़ी सन कि अपन बेटा भतार लड़की सन चबावत, दूसरे के फिरका में लागल बड़ी सन। कल का वो कनी के सीखे में मिलेला। ऐसे तो पिलुआ के मरल सन, तब इतना देवी दुर्गा शक्ति देखा जाए पिलुआ के मुआवल तब सुधरे वाली बई सन डाइन भोग साइन। ऐसे पिलुआ के मरल सन अपन बेटा भतार ना चबई सन। बाप रे, गुतिनिया तो गोली घास के, बाकी लइका बा कहाँ बा? भर दिन वो बेटा घूर खाए के मंगे त अंगने में खेली हन, पता नहीं के जात नहीं ओकरा के बहरी देखी कहाँ देखी जाती देख के आ पोहला के फुसुला के एकदम बाबू सोना कहत ले आई आ पटक के नतु के बोल दे। हम रुक देखा तनी तोरे तलाश में बानी। खेल के बनी खाए ना माई बिया ना चाची बिया। ए बाबू ए जगह कर ताड़ा हो खेला ताड़ा आ माई गोइलवा घासी के का दोनी चल तारा के तनी खाना दे दी घरे तो तारा माई कहबा कि रोज हमर बेटा खेदत रे बेरा ना खियैलही।
काम बना देता चल चल तहरा के सिखा देता ये बेरा एकदम बाद में कह तहरा के खाए देता नहीं कि का करते रोज खिया खिया थक बनी हे दुर्गा माई बल्ला हेकर बल्ला हमरा के शक्ति दे हे दुर्गा माई बल्ला हेकर बल्ला हम आज